जय श्री राम भाई। जय श्री राम भाई। जय श्री राम भाई, मुंडा भाई। संगवारी हो, देख सकत हो, यही हरे भाई हा, ए मोती बेटा हे, अउ वो भी भाई हरे, अउ ना बहुत दिन के बाद, 2 साल के बाद मुलाकात होइस मोर से, ना भाई? हाँ भाई, हाँ। कितना पढ़त जी भी? मैं अभी 12वीं पढ़े हूँ यार। 12वीं पढ़त रही, मतलब पढ़त हे अभी, रिजल्ट आने वाला है 11 मई तक, मतलब 10 मई तक आ दिही रिजल्ट हा, अउ मोरो आही तुम्हारी रिजल्ट हा। तो कहाँ दे रहो तू अंदी? ये तो आ रहे हैं यार, नानी घर आ रहे हैं पिक्चर। कहाँ नानी घर? सर डिग्री आ रहे हैं। हाँ, तो दीदी संगवारी हो, देख सकत हो भाई ना आ रही थे, 5 मिनट बर आई थे, 10 मिनट भाई बहुत अच्छा, ये 2 साल से बाद मुलाकात करे हूँ भाई, तो ये भाई ना सफेद वाला सपना 2 साल से बाद मुलाकात करे हूँ। त तोर उमर कतना हे दी? हैं? तोर उमर कतना हे? 18। 18 साल हो दे हे, 12वीं पढ़ डरिस, पेपर रिजल्ट आने वाला है। ये कितना पढ़त दी? मैं भाई 11वीं पढ़त हूँ भाई। ते 12वीं पढ़त दे, ते हो देता दी। 11वीं पढ़त हूँ यार, एक साल छोटे हूँ ना। ऐसे। एक साल नहीं, मतलब महीना है ना, कितना महीना? 6 महीना। और दिखता, दिखता तभी है लंबू एकदम बड़े दान। हाइट अच्छा है, आर्मी नहीं थे भाई, आर्मी भरे नंबर। हाँ ना भाई। अभी आदमी जो भरा है, पारा में है नंबर, पुलिस उलिस में नंबर भर देता तो। ले भाई, चलो, अब आना, ठीक है? ठीक है। चलो भाई, निकलते हैं। लाइक करो, फॉलो करो, सब्सक्राइब करो। हाँ भाई। बाय। श्री राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय तो हो संगवारी हो, उम्मीद करत हूँ आप मन बहुत स्वस्थ हो, मस्त हो, अच्छा हो संगवारी हो। आज के एक नए वीडियो में आप मन के बहुत बहुत स्वागत करत हूँ संगवारी हो, अभिनंदन करत हूँ संगवारी हो। आप मन ल बताए रहूँ संगवारी हो, ये सब दिन के आड़ में वीडियो नानहूँ, वीडियो नान के प्रयास करूँ थे, तो वीडियो आवत संगवारी हो, धीरे धीरे वीडियो बना के प्रयास करत हूँ। ये वीडियो अपना आप मन बनात हूँ, आप मन अच्छा अच्छा कंटेंट देत संगवारी हो, तो आप मन चैनल में नए हो, चैनल ला बिल्कुल सब्सक्राइब कर ले रहा हो। आप मन ला मोर वीडियो देखे बर अच्छा अच्छा ला, मोर चैनल में आप मन ला वीडियो देखे मिल संगवारी, रील देखे मिल संगवारी हो, और इंटरव्यू देखे मिल संगवारी हो, और ब्लॉग देखे मिल संगवारी हो, बेटा आता इंटरव्यू देखे मिल संगवारी हो, तो चैनल में नए हो, चैनल ला बिल्कुल सब्सक्राइब कर ले रहा हो। और संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम करत हूँ, आप मन ला बड़े मन ला प्रणाम करत हूँ, तो ते मन ला मया दुलार करत हूँ संगवारी हो। तो संगवारी हो, आज वीडियो बहुत अच्छा होने वाला है, काबर कि कुछ हमारे मेहमान आने वाला है। अब मोर से वो ह 2 साल के बाद मुलाकात करही, मोर से 2 साल के बाद मुलाकात करही, ओला सामने में देखते संगवारी हो, तो मेहमान आथे तो अपन वीडियो पर बने रहो, अपन टाइटल देते अपन पता चल देही, सामने देते अपन पता चल देही, पता चल देही संगवारी, तो अपन मोर वीडियो के अंदर जुटो अपन संगवारी हो, तो अपन चैनल में बने रहो और मोर वीडियो से मजा लेते रहो। वीडियो पसंद है ना, तो वीडियो लाइक कर दो। जय श्री राम भाई। जय श्री राम भाई। जय श्री राम भाई, मुंडा भाई। संगवारी हो, देख सकत हो, यही हरे भाई हा, ए मोती बेटा है, अउ वो भी भाई हरे, अउ ना बहुत दिन के बाद, 2 साल के बाद मुलाकात होइस मोर से, ना भाई? हाँ भाई, हाँ। कितना पढ़त जी भी? मैं अभी 12वीं पढ़े हूँ यार। 12वीं पढ़त रही, मतलब पढ़त हे अभी, रिजल्ट आने वाला है 11 मई तक, मतलब 10 मई तक आ दिही रिजल्ट हा, अउ मोरो आही तुम्हारी रिजल्ट हा। तो कहाँ दे रहो तू अंदी? ये तो आ रहे हैं यार, नानी घर आ रहे हैं पिक्चर। कहाँ नानी घर? सर डिग्री आ रहे हैं। हाँ, तो दीदी यारी मतलब ताती न तम ना, ताती तो तम बेटी ते ना, थोड़े बार इतन मइके है ना, ताती ते तर बेटी हा, तो वहाँ थोड़े बार आई थे, धर्मी तुस्ती मनाए बर आए है, मतलब ताती ते तर बेटी है, मतलब बहिनी हा, और मोरो बहिनी है संगवारी हो, और इनके है भाई हा, 2 साल के बाद मुलाकात करे है, संबर भाई ते, दे सकते हो। और बताओ यार। हाँ, बताओ भाई, बताओ। बढ़िया। और ते कितना पढ़त जी? मैं 11वीं पढ़ता हूँ भाई। 11वीं। तो उन्होंने नागपुर में आता ना पहली? हाँ, नागपुर में आता। संगवारी हो, नागपुर में भी इधर घर है, इधर घर है। मतलब मोती ना, मंदली मोती ना, मतलब बेटा हरे। नागपुर में रथे, तब हीरापुर में भी घर, मतलब घर हावे। मतलब तो हीरापुर में रथे हा, और मोती मोता है ना, और नागपुर में रथे। यही हरे, देख सकते हो, मोती, देखा तो बेटे। भाई आए, इतना बोला थे। हाँ, भाई है ना, बरदार तो ले जात हूँ। भाई ने ताती दरी तरे लगी ना, ताबर ती 2 साल ते बरदार थे भाई है ना। सही थे भाई? पेप्सी पियाथो संगवारी, बहुत गर्मी बढ़ दे है, बहुत दूर ते आत भाई है ना। संगवारी हो, देख सकते हो भाई ना आ रही थे, 5 मिनट बर आई थे, 10 मिनट भाई बहुत अच्छा, ये 2 साल से बाद मुलाकात करे हूँ भाई, तो ये भाई ना सफेद वाला सपना 2 साल से बाद मुलाकात करे हूँ। त तोर उमर कतना है दी? हैं? तोर उमर कतना है? 18। 18 साल हो दे है, 12वीं पढ़ डरिस, पेपर रिजल्ट आने वाला है। ये कितना पढ़त दी? मैं 11वीं पढ़ता हूँ। ते 12वीं पढ़त दे, ते हो देता दी। ऐसे। साल नहीं, मतलब महीना है। और दिखता तभी है, लंबू एकदम बड़े दान। हाइट अच्छा है, आर्मी नहीं थे भाई, आर्मी भरे नंबर। अभी आदमी जो भरा है, पारा में है नंबर। और इधर मेतरम बाबा देख तो। ले भाई, लीता लो, अउ बाद ना, ठीक है? ठीक है। चलो भाई, निकलते हैं। लाइक करो, फॉलो करो, सब्सक्राइब करो। हाँ भाई। हाँ, हाँ। हाँ, हाँ। ये भी आई ते मोती के बेटा हे संगवारी हो। दो तीन नाम रथे मोती है ना। अउ ये भाई ह हीरापुर में रथे, जो सफेद वाला कपड़ा पहिने ना, ते हीरापुर में रथे, मोती के बेटा हरे, मंगली मोती के बेटा हरे। एकर नाम विनय नाम हे संगवारी हो, विनय नाम हे विनय। अउ ओ पार हावे ना, ओ पार और इतना ओ पार हे ना, ओ पार हे, ये हा, वो हरे मोती के सर परिवार हरे, मोती के परिवार हरे, अउ मोती हरे, ओते कनारी भाई हा। बताई त हमर सामने वीडियो में, काबर आए हो तो बताई थे, पूछो तो बताई थे। हमन अपन दादी के बेटा ल ना, ये संस्कृति हरे कर गाँव, मतलब मइके हरे, दादी के मइके हरे, तितरी, यही तरह पाँच नाम था, तितरी संगवारी हो, ओला छोड़े बर आ रही थे, मतलब, दादी तो कर बेटी है ना, अपन दीदी और बहिनी छोड़े बर आ रही थे। तो आ रही संगवारी हमारे घर में, अच्छा लगे, बहुत अच्छा लगे, मिलते भाई से। 2 साल के बाद मुलाकात करन संगवारी हो। 11वीं 10वीं नहीं मिले हम भाई के, 12वीं पढ़े बाद मिले भाई के, वो काबर मिला थे, तेला आप मन बताहूँ, बाद में बताहूँ। का कारण हे ते मिले थे, बाद में बहुत दिन के बाद मिले, का कारण ते बताहूँ। और बहुत दिन के बाद मिले संगवारी हो, भाई बदल दे हे, और मोबाइल पहचान जाती भाई एकदम बदल दे, साथ ही बहुत दिन के बाद मिली तो बदल दे संगवारी हो। और बदल दे 2 साल बाद, तब मिले तो संगवारी, 2 साल के बाद दोनों के संस्कार हैं, दोनों के संस्कार हैं, पता नहीं चला कभी वही बदल दे, वही बदल दे, है नहीं बदल तो सकते हैं। जैसे नहीं सुनना आप वीडियो करो, आप वीडियो सब वही सब रही संगवारी हो। तो आप मन कमेंट करके बताऊँ, ये बात बता, मिले थे बहुत दिन के बाद मिला। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम। चैनल में नया हो, चैनल बिल्कुल सब्सक्राइब कर लो। बाद में फिर आनंद मिलता है, वीडियो मजा लेते हैं। राखे हो जतन।